अरे काम कर जोड़ी रहुआ बार बार रहुआ के कहता नहीं हाथ छोड़ी छोड़ी पकड़े के नहीं खमर दे इकरा के देख के भाग जाए के बा अरे छोड़ी नू अरे सी समझते नहीं की भूत बाड़ी रहुआ इकरा के देख के भागे के बा और रहुआ भागते नहीं की यार मतलब इतना सेक्सी लड़की सामने खड़ा के लिए बाड़ा और कहता रहा कि भागे के बाद तुम्हारी स्क्रिप्ट गलत बा यार पहले अपन स्क्रिप्ट ठीक करा। अब नीरवा जी आप बैठिए सर सीन ई बा कि मीना जी रउआ से अलग होके जी ना पाउली। अच्छा अब वो मर गई बाड़ी और मर के आत्मा बन गई बाड़ी। अच्छा और वो वापस आइल बाड़ी रउआ के मार के अपना साथे ले जाए खातिर आत्मा के दुनिया में। लेकिन राउर जिंदगी में जोन बा दूसरा लड़की आकर बाड़ी तो स्वाभाविक बा रउआ एकरा देख के डरे। हाँ तो सीन ये बाटे सर कि जैसे ही हम एक्शन बोले रउआ के एकरा के देख के भाग जाए के बा। ठीक बनू एक्शन। विजय हम कब से तोहार इंतजार कर रहल बानी हमरा पास आवा विजय। सर हम रउआ के बोलनी है आपके इंकरा के देख के भागे के बा ई भूत बाड़ी। अच्छा भागे के बाद रउआ इंकरा के गला लगा लेनी है। ओके सर रेडी फिर से करी जाए। ठीक है सर एक्शन। विजय हम कब से तोहार इंतजार कर रहल बानी आवा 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 ना। सर रउआ का करत नहीं हम कहनी है कि रउआ इंकरा के देख के नु भागे के बा जब ही रउआ के बुलावत रउआ गला लगा लेनी है। अच्छा रउआ ये बुलैहन अगर पीछे से पकड़ी था। अरे ना सर ना हेने से ना होने से। अच्छा पकड़ हेने से। अरे सर पकड़े के है ये नहीं के पकड़ी मत। हाँ आई ओके ओके चली हो जाए जाइए रोवा टेक करिए। एक्शन। विजय हम कब से तोहार इंतजार कर रहल बानी आवा अपन मीरा के पास आवा विजय आवा विजय आवा हमरा पास आवा विजय अपन मीरा के पास आवा आवा विजय आवा विजय। अरे काम कर जोड़ी रहुआ बार बार रहुआ के कहता नहीं हाथ छोड़ी छोड़ी पकड़े के नहीं खमर दे इकरा के देख के भाग जाए के बा अरे छोड़ी नू अरे सी समझते नहीं की भूत बाड़ी रहुआ इकरा के देख के भागे के बा और रहुआ भागते नहीं की। यार मतलब इतना सेक्सी लड़की सामने खड़ा के लिए बाड़ा और कहता रहा कि भागे के बाद तुम्हारी स्क्रिप्ट गलत बा यार पहले अपन स्क्रिप्ट ठीक करा। अब नीरवा जी आप बैठिए सर अरे एक मिनट राउर जे स्क्रीन प्ले बा ना ओमे थोड़ा सा प्रॉब्लम बा। अब भूत बुलावतिया तो भूत न दिखे के चाहिए अतना सेक्सी भूतनी बुला ले बड़ा तो कहाँ मन पसीज जाता हीरो के तब डिस्टर्ब हो गई तब तक दूसरा सीन करी हम देखा तानी पता ना आज काहे तबीयत खराब हो गई उनका के। अरे प्रोडक्शन स्क्रिप्ट में गड़बड़ बा करे के लूर नहीं के आ गइल बा प्रोडक्शन